ये मोर गाड़ी बिगड़ गे संगवारी हो, यहाँ सीट के नीचे एक ठन इंडिका रथे। तो संगवारी हो, अभी मैं पैदल चलत हूँ, कोई लिफ्ट मिलही तो देखबो। तो फाइनली मैं सरायपाली पहुँच चुके हैं। देख सकत हो, अड़की जन सामान और मोर गाड़ी चालू नहीं होत हे। संगवारी हो, सरायपाली से हम पहुँच गए अभी बघाईजोर के पेट्रोल टंकी। ओ भाई, देख सकत हो संगवारी, प्यारा प्यारा चॉकलेट, ये देख सकत हो, वाह, मजा आ गया यार। और आप मन भी अगर चैनल खोले हो वैसे तो स्टार्टिंग में सीखो, समझो, तब जाके चैनल खोलो। कैसे भाई, ठीक है ना? हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन के रील बन चुके हैं। बहुत मजा आइस, हंसी मजाक का काट काट के बनाए। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो यहाँ पर रोशनी देख सकत हा, रोटी बना दा संगवारी हो। ए दे, सुबह सुबह आज रोटी खवात हे, भात नहीं खिलात हे मोला, आज रोटी ला खाबो कहत हे। काबर ना, ये आदत है सबसे ज्यादा वो सरसीवा साइड आएंगे जो सुबह सुबह रोटी खाथे होती करना। और हमन के आदत ये है कि सुबह सुबह जब तक भात नहीं खाबो ना, तब तक हमर पेट नहीं भरे। और देख सकत हो जब काय करत हे, तेला खोरटत हे तावा ला, रोटी झरे हे तेला। यहाँ पर सब्जी, ये दे रोटी। आदत हो गई ना भात खा खा के, तो भात खा डारत हा। तो चलो खाथन रोटी। तो संगवारी हो, मोर खाना पीना हो गए, रोशनी के खाना पीना हो गए। यहाँ पर देख सकत हा लेटे हे और मोबाइल बस देखत हे। ये देख सकत हा, ये खाली मोबाइल, अब मोबाइल पा गए हे ना, ठीक है। अब वैसे भी आप मन ला पता चली हो कि वही का मोबाइल ले हे तेला, ठीक है। अब मोबाइल वो भी धरे हे, मैं भी धरे हे आईफोन 12 मिनी। तो अभी मैं जात हूँ सरायपाली, मोर कुछ काम है, मोर गाड़ी बिगड़ गए, ठीक है। आप मन ला दिखात हूँ मैं। ये मोर गाड़ी बिगड़ गए संगवारी हो, यहाँ सीट के नीचे एक ठन इंडिका रथे, वही ह बिगड़ गए हे। तो मिस्त्री ल कल चेक करवा रहे हूँ, डॉक्टर के घर बंद हो गई, चलात आत रहे हूँ, कल तो ब्लॉग नहीं बना रहे हूँ। पहले ब्लॉग रथे तो नहीं बनाओ, बीच बीच में मौका में नहीं बनाओ। तो मैं भी पैदल जाहूँ या लिफ्ट में जाहूँ, कुछ भी, अब गाड़ी तो नहीं मिली देखें, ठीक है। तो चलथों मैं अभी सरायपाली, चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं पैदल चलत हूँ, कोई लिफ्ट मिलही तो देखबो और बैठ के चलबो। तो फाइनली मैं सरायपाली पहुँच चुके हैं। यहाँ पर देख सकत हैं श्याम ऑटो पार्ट्स, बाजार पारा सरायपाली के। तो मैं पैदल चलत रहे, मोर पापा ला भेंट डारे सामान ले बर रहे, दुकान के सामान के सिलसिले में। तो फाइनली वो मुझे देख सकत है, ये रे, रूना में आए हूँ और पापा हो रहे, तो चलथन और यहाँ देखथन, सामान लेथन। संगवारी, फाइनली कंडीशन लेता है, देख सकत है, अड़की जन सामान और गाड़ी चालू नहीं होत हे। तो देख सकत है मोर पापा, वो गाड़ी चालू करथन और पापा कुछ कुछ सामान लेना है, तहाँ चलथन। 60 हो गया है। दो बार। तो संगवारी हो, अभी झिल्ली ले आ गए, पापा और झिल्ली ले चल। संगवारी हो, सरायपाली से हम पहुँच गए अभी बघाईजोर के पेट्रोल टंकी। यहाँ पर पापा पेट्रोल ले, चलो पापा पेट्रोल ले, और मैं चल पानी पी के आता हूँ, बहुत ज़्यादा प्यास लगा था। यहाँ पर देख सकते हो पापा पेट्रोल लिए। तो संगवारी, पापा ही पैसा गिनत हे, पेट्रोल वाला पैसा दिही, तहन चल। फाइनली घर पहुँच गए संगवारी हो। बहुत ज़्यादा गर्मी है, तो वो तो पापा ले आए हैं दुकान में, ओकर सामान मन ला छोड़ दे हूँ घर में ओकर। और एदे घर पहुँच गए हूँ फिलहाल में। एदे रोशनी मोर बर ठंडा पानी तक नहीं रखे है, ये थोकन ठंडा है, तो पानी ला मैं पीथों, आराम करथों। हाय गर्मी, हाय गर्मी, बहुत ज़्यादा गर्मी है संगवारी हो, गर्मी। और मैं तो पंखा चालू करके बैठे हूँ, देख सकत है गरगर गरगर मोर पंखा चलत हे, तो थोड़ा सी, हाँ, थोड़ा सी मोला हाय जी लागिस, तो एकर काल डॉक्टर के लेगे रहे हूँ यहाँ, सुई वुई लगाए बर, लगाए गए तो गाड़ी बिगड़ गई साले ला, रेंगत आत रहे ना जी। हाँ, फिर ब्लॉग में रहे ना, आप मन देखे रहते जी, लेकिन ब्लॉग नहीं बनाए करके। हाँ, पैदल आ रहे हैं कल, का करे सकबो, ऐसे तो होथे जिंदगी, अब परेशान, हाल बेहाल। संगवारी हो, खाना पीना मोर हो गए कंप्लीट। और रोशनी देख सकत है यहाँ पर खाना खात हे, देख सकत है। का सब्जी? बरी और भाटा। बरी और भाटा के सब्जी देख सकत है। तो रोशनी ला खान देथन। संगवारी, खाना पीना खा के मैं आराम करत रहे हूँ, तो एक जी भाई मोर रिश्तेदार है आसपास के, कापुड़ी साइड के, तो भाई यही से आओ, आते ही मोला गिफ्ट दिस हे, देख सकत है। तो जो मोर सब्सक्राइबर पहला गिफ्ट दे रहिस हे गणपति बप्पा, तो भगवान पहली बार आए रहिस मोर घर, तो बहुत अच्छा लगे रहिस हे। अब कुछ भी गिफ्ट आए, बढ़िया अच्छे सब बा, बाकी भाई दिस हे, तेकर ला दिल से शुक्रिया। तो भाई, अपन के नाम का है? मोर नाम राहुल हरे। आओ, कौन गाँव के हो? कापोडी के। कापोडी से, ये पास के, मोर गाँव ला नून पानी पास में ही गाँव है। तो भाई ऐसे अउ ये कहत हे कि मोला भी वीडियो बनाना है, चैनल खोलना है, तो सारा कुछ ले मोला सीखना है कहत हे। तो भाई ला भी समझाहां, सब कुछ समझाहां, का है, कैसे करना है तेला। तो देख सकत है गिफ्ट। तो चलो ये गिफ्ट अनबॉक्सिंग भी करता हूँ। ओ भाई, देख सकत ह संगवारी, प्यारा प्यारा चॉकलेट। ए देख सकत ह, वाह, मजा आ गया यार। चॉकलेट देख सकत ह। तो भाई ला पहले मुंह मीठा करथन, ठीक है, पकड़ ना। तो भाई चॉकलेट दे हे खिले, खाए के जिनिस संगवारी तो खा लेथन। बहुत अच्छा से घुमा यहाँ के देवा। मैं तो घुमा खाए बर। ले भाई मुंह मीठा कर। चल, पकड़ ना। तो देख सकत ह भाई के मुंह मीठा कर ले हूँ और मैं भी मुंह मीठा कर लेता हूँ। Thank you भाई, चॉकलेट दे, दिल बचपन है अभी। और उसमें भी खिलाता मैं, हाँ, मोबाइल ले। तो है ना, कैसे लगिस रोशनी? आज मिलिस हे चॉकलेट के गिफ्ट। हाँ, अच्छा लागत है भाई। बचपन के याद आगे संगवारी, चॉकलेट खात रहेन, बाकी अभी भी खाथन भाई, का होई, सब दिन खाथन चॉकलेट। बाकी मन ताजा हो गए, अच्छा लगिस। भाई ला दिल से शुक्रिया। मैं कतका दिन हो गए कहत हँव मोर बर ना डेयरी मिल्क के ना चॉकलेट लानिहा, लानिहा के, लेकिन आज पाए हन हमन। ये तो दे दिस रोशनी बहुत सारा, आप सब ला तेज खाबे, ठीक है? हाँ, हाँ। अब मैं फ्लिपकार्ट से भाई ऑर्डर करिस, देख सकत हो। तो चलो चलथन, भाई ला सिखाथन का का बा भाई आए सारा कुछ समझाता हूँ मैं, तो हम आगे ब्लॉग में मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, काफी समय हो गया, एक डेढ़ घंटा हो गया, तो भाई ला भी समझात रहे पूरा का करना है, कैसे करना है। बाकी अभी कहे हो कि अभी चैनल खोले तो कहत रहिसे, बाकी समझा दे अभी स्टार्टिंग में, काबर स्टार्टिंग में कुछ समझ नहीं आए तो अभी सीख, एक महीना या डेढ़ महीना सीख, ठीक है, ओकर बाद चैनल खोल दूँ भाई। मैं यहाँ तो पहले अभी समझा दे हैं कि अभी बस सीखना है एक आध डेढ़ महीना, बस समय निकाल निकाल के सीखना है, ओकर बाद आगे में चैनल खोलबो और तब बढ़िया जाके रही। और आप मन भी अगर चैनल खोले हो वैसे तो स्टार्टिंग में सीखो, समझो, तब जाके चैनल खोलो। कैसे भाई, ठीक है ना? हाँ। तो चल ठीक है। तो भाई ये गाड़ी है दे, अब भाई अभी जही, तो चलो ठीक है आगे। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज चुके हैं और अभी भाई मन हमर पहुंच चुके थे सीजी गेमर कॉमेडियन, हमर मुंधा साइड के, एदे हमर मेन कलाकार, एदे हमर भाई। संगवारी हो, अभी हमर यूट्यूब चैनल के अंदर एक मस्त कॉमेडी वीडियो आने वाला है। और मोर चैनल में ही, लेकिन आप मन ला भी दिखाबो थोड़े, अगर शूट दिखाए मोर साथ में कॉमेडी करबो कहत हे भाई मन। हाँ। तो ओकर बर आगे हैं तो लोकेशन कैमियो रोल रही थोड़े से, मतलब वीडियो ही कल परसों आ जाही, तो देखे मत भुलाओ, जरूर देखो सोहन राजपूत 06 में यूट्यूब चैनल। जरूर देख लो। हाँ। और यहाँ पर हमार जो लोकेशन इस साइड में जो कुछ आप मन ला दिखाई देथे, अतकीच में बनाबो। तो चलो मैं बनाता हूँ तो फिर आप मन ला मिलता हूँ मैं। तो संगवारी हो, फाइनली हमन के रील बन चुके हैं। बहुत मजा आइस, हंसी मजाक का काट काट के बनाए, 10-15 पार्ट बनाए, कोई कोई बनत नहीं रहिसे, फिर बहुत अच्छा बनी। बिहाइंड the scene तो नहीं बनाए, छोटा से पार्ट रही, लेकिन रील आप मन देखू भाई के चैनल में, आप मन ला लिंक दे दूँ डिस्क्रिप्शन में। और संगवारी हो, वीडियो जो है कल परसों आ जाही, मतलब ये ब्लॉग से लगभग एक दो दिन में आ जाही, जाके जरूर देखियो। हाँ। और मजा आही। छोटे से कैमियो रोल है भाई के, लेकिन मेहनत काफी ज्यादा लगे है। मजा आए, हम लोग शूटिंग करे में इतना मजा आया, तो देखे में तुम लोग जरूर मजा आही। बड़ मजा आही। और अरे हमारा कैमरामैन। एतिया, एतिया। ये भाई, ये तगड़ा एक्टिंग करथे, लेकिन हाँ, तगड़ा एक्टिंग करथे। आज कैमरामैन बन गिसे, हाँ। तो चलो, बने रहो। संगवारी हो, बहुत मजा आइस। और अभी मैं खाना पीना खा डारे हूँ, खा खुआ के आराम करत, पंखा चालू कर ले। और रोशनी खात हे अभी, और खाए नहीं। अब अगर बाहर से म्यूजिक चलत हे, ओकरे घर आ गए और बाहर में खाट निकाल ले सोए बर। तो आज मोर सब्सक्राइबर भाई आ रहिस, आज गिफ्ट दी, दूसरा गिफ्ट पहले आ रहिस, गणपति बप्पा मिले रहिस, तो मोला बहुत अच्छा लगिस। एक जी भाई मन आ रहिस मुंधा के, जो कॉमेडी वीडियो बनाथे, ओला जानथों काफी दिन से, बहुत दिन से, वो भी जानथों। तो कोई स्टोरी बना के आए रहिसे और दो ठो कॉमेडी शूट करे हन, एक ठो यूट्यूब का, एक ठो इंस्टाग्राम में शॉर्ट, एक ठो शॉर्ट, एक ठो लंबा। तो वीडियो बहुत जल्द आ जाही, सोहन राजपूत के नाम से, ठीक है। अब मैं जरूर सर्च कर लूँ। तो चलो आज के मैं ब्लॉग एंड कर लेता हूँ, काफ़ी समय हो गया। बगल में इंस्टाग्राम की आईडी है, जावा मोर इंस्टाग्राम में फॉलो करो, और मोतीलाल ब्लॉग के नाम से है मोर इंस्टाग्राम। अच्छा अच्छा रील देखो, आप मन ला पसंद आही तो जरूर जाओ और फॉलो करो। तो ठीक है संगवारी, चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।